नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंदकोट में ख़बर ॾींदा हलूं त कंदकोट में 2 ॾींहं अॻु बी सेक्शन थाणे जी हद ओगई लाड़ो वटां अगवा थियल नौजवान मोहम्मद अली बलकानी जी बाज़ियाबी लाइ वारसनि इमाम बख्श बलकानी, इरफान अली बलकानी, रफ़ीक अहमद बलकानी ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो आहे। एहतजाज कंदड़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कंदकोट कश्मीर ज़िले जो अमन अमान तबाह थी वियो आहे। हर रोज़ माण्हू अगवा थियनि पिया, फुरियूं, चोरियूं, क़त्ल जी वारदात में इज़ाफ़ो थींदो पियो वञे, पर पुलिस पारां के बि जोगा उपा न वरिता विया आहिनि। जंहिं मां लॻी रहियो आहे त कंदकोट पुलिस ॾुआरियुनि सां बट बणियल आहे। हिननि चयो आहे त असांजो नौजवान धाड़ेलनि जी क़ैद में आहे, पर बी सेक्शन पुलिस केस वठण खां लेवाए रही आहे। हिननि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान, वज़ीर आज़म पाकिस्तान, वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, IG सिंध, DIG लाड़काणो ऐं ॿिनि वसवारनि खां मुतालबो कयो त नौजवान मोहम्मद अली बलकानी खे जल्द बाज़ियाब कयो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो, इंडस हाईवे ते धरणो हयो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।